सिवान जिला भरौली मठ एगो बा। एक दिन चल के इनका घर है आइकर बियाह हो गइल बा। आजा इनका लइका मत बुझब रहो इनका एगो लइको बा जना लइका के नाम दिन टेलुआ बाप दिन टेलुआ दिन टेलुआ दिन की टल्ला बापू दीने में दे देला ए बबुआ इनका घर कोई नहीं शाम के रुक गई नहीं आ सबेर भई तो मेहरारू आके इनकर पूछली कि बोली खाना का बनो सुन तार लगी कहले कि रंजन भाई आइल बड़े यूपी से आ रोज पूरी सब्जी चावल दाल खात खात मन अगुता गइल बा तनी आज खिचड़ी बनावो आ तनी इच्छा से भोजन करावो। आजा ए महाराज खिचड़ी बनल इनकर मलकिनी बनवली अब बना के तले दिन टेलुआ रोवे लगल आजी बस खिचड़िया निकाल के ओकरा के परोस देल आजा कहली कि अरे सवांग हमन उनका के बाद में दिया पहले लइकवा के दिया जाओ। हां ए महाराज तनी गरम दिमाग के हम गरम के दिन देखते बनी के गरमा जा तरह शॉट देना अब मौगी पर लगले गरमाए आ हम बैठल बनी ओसरवे में हेलो कहले करे खिचड़ी तोरा के कहानी हम बनावे के हां तो रंजन भाई आइल बड़े हमरा के उनका के पहले देले रहते हां उनका जाए के बा घरे तते हमरा के ना दे के पहले लइकवा के कहा देले हो ए ई बताओ कि तोर मरद हम है कि तोर मरद ई हो। बताओ जल्दी बताओ टाइम बाजा देखी बाउर आदमी के बोली कबो बाउरे हो संस्कारे भुला गइले कहत रहे ई बताओ कि मरद तोर हम है कि ई तोर मरद हो। ए मौगी कलश के कहो आओ यही पर तू दुगोला का होता रह जानकार आ जाके यह कुली गावे लो ई बताओ लइका हम उखाइल बा रोल ता ओकरा के दतनी खालस त का हो गई ई बताओ कि ऊ हमर लइका है कि तू हमर लइका हो। अब दोनों जना के बतिया सुनत सुनत आजा लइकवा खिसिया गई कलस की पापा जी पापा जी आपको बोलने का थोड़ा सा भी तमीज नहीं है। मम्मी से ऐसे बात किया जाता है खिचड़ी खा लो नहीं तो का भाई ये बताओ कि हमार माई ही है कि तहार माई ही हो। अब बताई माने हो बाबा इज्जत न कोइले है नचनिया जाके उनका का माला पहिरा होती है माने है तनो नीचे गिरे वाला काम ना होके के चाहिए जनत एक में सरकार ढह गइल बा अब बिनत बिनत माला उनका के पहिरल से कि उनकर काम त करी ना हां तोरा हिम्मत रहल त हे कुर्सी वाला में केहू के काहे ना डल ले के आजे तोर कार हो जाई 10 में ओइ से आइबे ना करती काहे बुढ़ऊ के डल ले जकर कामे ना करी तनी हेमे कोनो लइका के डाल के दिखाओ जब तोरा के पूछ कि तोर खाए भर के हो जाई। जेकर सरकार के लिए ओकरा अरे नचनिया नचनिया होती है हाजी मर्यादा में रहो। तुम्हारा ब्यास खुद मर्यादा भूल गया है हां वो खुद नचनिया का काम कर रहा है। ये लोग खूटा पर तुरा देले बा ए बबुआ तो आओ एगो अरी गीत से सेवा लइका एगो सुघर